खुश रह, तू खुश रह। गे ननके। हाँ। हे गे, बड़की माय अकल दुआर पर नहीं आबै छ। ए हो, बड़की देख नै छै। ई नहीं गे, बड़की माय जे छो जे खाय ले दै छो। ए गे त कहै छौ बकरी माँ, ओ घास खाय वाली बकरा हौ। तोरा आर के खाड़ ले दै छो, कपड़ा के दै छो? ओ त बड़की माय दै छै। तो वएह बात ने हम कहै छियौ। ओ हमे समझलियै की कहै छै बकरी। बड़की माय के जो कहिए तोरा बोलबै छौ। मरो रे बाबा, से कोन गप छियै कि आय हमरा आर के छोड़ के लेकिन हमरा माय के हाक दै छौ। गे ननके। हाँ। बड़की माय के एहि लिए बोलबै छियौ, बड़की माय से काम छै तें तोरा आर के नहीं कहै छियौ। ओ बड़की माय से काम छौ? हाँ। ई कोन काम छियै मरो रे बाबा, कनी हमरा कह देते। और आप हैं संत शिरोमणि जीतन कुमार। इन्होंने शानदार भगवान के दरबार में 1 रुपए से नाम लिखाए हैं, 1 रुपए दान दिए हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या के भंडार होए, 1 रुपया के बदला 2 टका होए। जय हिंद, जय भारत। बाबा ये वो करे होगा। समान बाबा वो करे होगा। ये विद्या के देवी सरस्वती माँ। ये लक्ष्मी विराजतई। ये ना, ये ना। हाँ, जल्दी से ना बोला। ठीके छै। आ हे गे देलिया गा। आगे देलिया गे। तब केना हेतौ? ओकरा हम हाक दै छियौ। हाक दही। बकरी माय गे, गे बकरी माय, बड़की माय गे। एगे की भेल गे छरी? एगे तोरा बुढ़बा के मर जा गे, पहिने धान धकैया ने। ये माँ, ये छड़ी अखनी तऽ 100 फुक्का भरलियै, कहलियै पी लेबै, आराम करबै, ताले तऽ तू चिल्लाबै छी, भूख लागि गेलै गे। गे माय। की कहै छी? आबै छियौ गे, आबै छियौ। ए भए छियौ बड़की माय गे। माय, बुड़की माय छियै। ऐ बड़की माय छियै, कहि देबो हम। कहलियै लुड़की माय छियै, लुड़की माय। लुड़की फेन बकरी कहै छै, हम कहबो या। ए गे छड़ी, कनिको तोरा मुँह में लगाम नहि छौ? आँय? बुझै नहि सुझै छी आ कुछो से कुछो कहैत रहै छी। की?